एगो हाल ही में नया नया गाना हम आवे से पहले लिखोनी है, कहनी कि भैया एगो गाना ऐसा लिखा ब्रह्मपुर नगरी ब्रह्मपुर धाम बाबा परमेश्वर नाथ के नगरी में जा रहल बनी जा, तो एगो गाना ऐसा लिखा कि थोड़ा सा दिल में जगह बन जाए। ओकरा बाद तो भाई ऐसा ऐसा गीत आवता कि घरी भाई देखा इहो के कहत है कि जल ढारे रे अबू बाबा वाह हिंके लेके भक्त बाबा के दरबार में गई कहता अनाथन के नाथ दीनानाथ नाथ नाथन के बाबा भोलेनाथ हम झुकवले बानी माथ के पूर्वक गवार बानी लइका लचार बानी एको बेरी फेरी दान हाथ हमरा यूट्यूब के माध्यम से हमरा तो ई डर हो गई बा अबे बाबा कि आवे वाला समय में सुनवैया कम हो जाई है, यूट्यूब वाला भाई भाई ज्यादा हो जाए। जितना यूट्यूब वाला भाई के संख्या बा तो हम लोग 12 लोग तो घड़ी सभे बा लौकता इंस्टाग्राम रील फेसबुक यूट्यूब, तो जितना चैनल बा सबके सब्सक्राइब करी लाइक करी शेयर करी बेल आइकन घंटी जरूर दबावे के बटन से। तो बाबा के दरबार में गरीब भक्त पहुंचल कहता ए घड़ी धुन बड़ी वायरल हो गई बा, पुरान धुन लेकिन अभी वायरल ज्यादा हो गले से रील के जमाना में भाव बा बारे उपेंद्र जी कि तहरे आसरे भाव भाव ए बाबा दर्शन दे तो हम उतर जाई ना तो माहुर खा के एही जे मर जाई सभे दौलत सभे के भाव अलग अलग होला, लेकिन हमनी के भाव थोड़ा सा अलग हो जाला कि तहरे आसरे तहरे आसरे जिया तानी हम ए बाबा दर्शन दे तो हम तर जाई ना तो माहुर खा के जे मर जाई ए बाबा दर्शन दे तो हम तर जाई ना तो माहुर खा के मर जाई हम मिस होई कइल चोरी बाबा भाई बाबा हम मिस होई कइल चोरी बाबा भाई बाबा ना के सोची हम ले हो गई एक बार फिर से बोली बाबा परमेश्वर नाथ की ठीक लागत है भक्त कहता बड़ी भाव से ऐसे तो दुख बहुत तेनु चलता ऐसे तो दुख बहुत
लोग जुटल बा बाबा के दरबार में। हम ये कहो तोहरा किस्मत के ताला खुल जाई हो जब जही तोहरा किस्मत के ताला खुल जाई हो जब जही देखिए एगो कले बा इहो बाबा के एगो भक्ते बारे सेवा में जुटल रहे मंटू मतवाला सेवा जुटल रहे फूली मतवाला नित्य दिन बिसाल तोहरे धोवे लासीवाला नित्य दिन बिसाल तोहरे परमेश्वर ए बाबा परमेश्वर नाथ परमेश्वर नाथ दया करी। दिल से बहुत बहुत धन्यवाद। पगड़ी बन गई हर साल पर हम पूरे चलवा हार जाई दर्शन ना दे तो हम मर जाई हर साल पर हम हार जाई ना तो खाते मर जाई तोहरे आसरे तोहरे आसरे जिया तनी हम ए बाबा दर्शन दे दो हम मर जाई ना तो माहुर खाके ही जे मर जाई ए बाबा दर्शन दे दो हम मर जाई ना तो माहुर खाके ही जे मर जाई ए बाबा दर्शन दे दो अगर अच्छा लगा तो मीठा मीठा प्यार। एक बार प्रेम से बोली बाबा परमेश्वर।